कालिन्दकाङ्गन वन्दीन चरण डोळान पाहिन उपदुहे हृदयालिङ्गिनानन्द भूषिन भावे वाहिन भजेन नाम त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धुः सखा त्वमेव त्वमेव वीर्याजैनन्दमेव त्वमेव सर्वं मम देवदेव कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा भूतात्मना वा प्रकृतिस्वभावं करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि अद्भुतं देवां राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे श्री गुरुदेव अनंता तुला ते कसे रे स्तवावे अनंता तुला ते कसे रे नमावे अनंता मुखाचा शिनेशेष गाता नमस्कार साष्टांग श्री साईनाथा।